बाप और बेटे और रूहुल कुद्स के नाम में आमीन। हमारे लिए आज की पाक इंजील मुक़द्दस मरकज़ की अंजील के छठे बाब में से। और रसूल यीशु के पास जमा हुए और जो कुछ उन्होंने किया और सिखाया था सब उससे बयान किया। तब उसने उनसे कहा, तुम अलग वीरान जगह में चले आओ और ज़रा आराम करो, इसलिए कि बहुत आमदोरफ्त थी और उन्हें खाना खाने की भी फुर्सत ना मिलती थी। बस वह कश्ती पर चढ़कर अलग एक वीरान जगह में चले गए और बुतेरों ने उन्हें जाते देखा और जान गए और सब शहरों से इकट्ठे होकर वहां पैदल दौड़े और उनसे पहले जा पहुँचे। और यीशु ने उतरकर बड़ा हजूम देखा और उसे उन पर रहम आया, क्योंकि वो उन भेड़ों की मानित थे जिनका चरवाहा ना हो, और वो उन्हें बहुत सी बातों की तालीम देने लगा। अंजील मुक़द्दस के वसीला से हमारी ख़ताएं मुआफ़ की जाएं। MC तेरी सताइश हो। बाप और बेटे रूहुल कुद्स के नाम से आमीन। 4 फरवरी रोज़ हफ्ता की तलावतों के साथ मैं बाबू इलियास डायसिस ऑफ फैसलाबाद से आपकी खिदमत में हाजिर हूँ। अजीज़ मोमिनीन, खुदा का दूसरा नाम मोहब्बत है। जो शख्स खुदा और इंसानों से मोहब्बत करता है वो प्रेम नगर में रहता है। शेक्सपियर अपने ड्रामे रोमियो और जूलियट में लिखता है, जूलियट कहती है, रोमियो मुझे सितारों और फूलों की कहानियाँ मत सुनाओ। अगर तुम्हें मुझसे मोहब्बत है तो जाहिर करो, उसका सबूत तो उसे आश्कारा करो। तो खुदा भी हमें अपने बेटे खुदावंद यीशु मसीह के वसीले से अपनी मोहब्बत हम पर जाहिर करता है, जिससे हमारी रूहें जल थल हो जाती हैं। हमारे अंदर की प्यास सी ज़मीनों को ठंडे और ताज़ा पानी से वो सैराब करता है और हमारी प्यास बुझती है। क्योंकि इससे पहले हम गैर थे, अजनबी थे, कोई थे, बेगाना थे, हमारी कोई कदर कीमत नहीं थी। हम बेचेहरा थे, ज़िल्लत के मारे मज़लूम लोग थे, हमारी कोई पहचान और शनाख्त ना थी। फिर खुदा ने अपने बेटे को भेजा ताकि वो इंसान को गुनाहों से और ग़ुलामी से निजात दे। यीशु ने अपना लहू निचोड़कर हमारे सागरों में उंडेल दिया है और कहा, मैं लहू देने वाला आशिक हूँ। यीशु की इस कुर्बानी से हम खुदा के बेटे और बेटियां बन गए हैं। अब हम एक कौम हैं, अब हम बेशकीमत हैं। तो खुदावंद के पाक कलाम में मुक़द्दस पतरस के ख़ात में हम सुनते हैं, जहाँ पे लिखा है कि तुम चुनी हुई नस्ल और शाही कहानत और मुक़द्दस कौम और मिरास की उम्मत हो, ताकि तुम उसकी खूबियाँ ज़ाहिर करो जिसने तुम्हें तारीकी से अपनी अजीब नूर में बुलाया है। क्योंकि खुदावंद यीशु मसीह हम सब का नेक चौपान और चरवाहा है, जो हमेशा अपनी भेड़ों की फ़िक्र करता है। यीशु अपनी भेड़ों की रूहानी और जिस्मानी भूख को मिटाता है। वो आब हयात के चश्मों से उनकी प्यास को बुझाता है। मेरे अज़ीज़ों, खुदावंद के पाक कलाम में मुक़द्दस हिज़किय्याह नबी की किताब के 34वें बाब में वो लिखता है, बयान करता है और बताता है कि मैंने खुदावंद का कलमा पाया। उसने कहा, ऐ इब्ने बशर, इसराइल के चरवाहों के ख़िलाफ़ नबूवत कर और चरवाहों से कह दे कि मालिक खुदावंद यूँ फरमाता है कि इसराइल के चरवाहों पर अफसोस, जो अपने ही पेट को पालते हैं, जो मोटे जानवरों को ज़िबा करते हैं और भेड़ों को नहीं चराते। तुमने कमज़ोरों को तवानाई नहीं दी और बीमारों की दुआ न की और टूटे हुए को नहीं बांधा और हाँके गए को वापस नहीं लाए और खोए हुए को नहीं ढूंढा, बल्कि सख्त दिली से मजबूत को पमाल कर दिया है
وہ پاسبان کے نہ ہونے کی وجہ سے پراگندہ ہو گئے، اور کوئی نہ تھا جو ان کو پوچھے اور کوئی نہ تھا جو ان کی تلاش کرے۔ ہم نے دیکھا کہ کس طرح بنی اسرائیل کی قیادت اور چرواہے اپنے لوگوں سے غافل ہو گئے ہیں، اور خدا کہتا ہے کہ میں ان چرواہوں سے قیادت کا منصب واپس لے لوں گا۔ اس کے برعکس خداوند یسوع مسیح نیک چوپان ہے، وہ اچھا چرواہا ہے جو اپنی بھیڑوں سے ٹوٹ کر محبت کرتا ہے، اور اس کے نزدیک ہر ایک بھیڑ بہت قیمتی ہے۔ وہ 99 بھیڑوں کو چھوڑ کر ایک کو جو کھوئی ہوئی ہے اس کی تلاش میں نکلتا ہے، تاکہ اسے جھاڑیوں میں سے رہا کر کے اپنے گلے میں واپس شامل کرے۔ ماں اپنے بچے کو پا کر خوش ہوتی ہے، اور کس قدر دل نشین الفاظ ہیں جب ہم زبور میں پڑھتے ہیں، خداوند میرا چوپان ہے، مجھے کوئی کمی نہیں، وہ مجھے ہری چراگاہوں میں بٹھاتا ہے، وہ مجھے راحت کی ندیوں کے پاس لے جاتا ہے، وہ میری جان کو بحال کرتا ہے، مجھے اپنے نام کی خاطر صداقت کی راہوں پر لے چلتا ہے۔ اگرچہ میں تاریکی کی وادی میں سے گزروں، میں کسی آفت سے نہ ڈروں گا، کیونکہ تو میرے ساتھ ہے۔ مقدس یوحنا لکھتا ہے، یسوع کہتا ہے کہ اچھا چرواہا میں ہوں، اچھا چرواہا بھیڑوں کے لیے اپنی جان دیتا ہے، میں اپنی بھیڑوں کو نام بنام جانتا ہوں۔ یسوع ایک نیک چوپان اور گڈریا ہے، وہ اپنی بھیڑوں کے پیار کی خاطر سولی پر جھول جاتا ہے، وہ بھیڑوں کے لیے اپنی جان قربان کر دیتا ہے۔ یسوع نے کہا، میں اس لیے آیا ہوں کہ وہ زندگی پائیں اور کثرت سے پائیں۔ یسوع ہمیں آج بھی اپنے پاک یوخرست کے ذریعہ سے زندگی کی کثرت عطا کرتا ہے۔ مسیح خداوند میں میرے عزیز مومنین، خداوند یسوع مسیح جو ناصرت کا ربی سیلانی درویش لمبا چوگا پہنتا ہے، اس کے مقدس پاؤں میں لکڑی کی کھڑاویں ہیں۔ یسوع کی رسالت و تبلیغ خدا کی خوشخبری اور بیماروں کی شفا پر مشتمل ہے۔ وہ ناصرت، جلیل، سامریہ، یہودیہ، کفرنہوم اور یروشلم کے تمام علاقوں میں انجیل کی خوشخبری پھیلاتا ہے۔ پھر یہی مشل رسولوں نے تھامی، وہ بھی تبلیغ اور شفا کی خدمت سے انجیل کی خوشخبری تمام دنیا میں پھیلانے کے لیے نکل گئے۔ مقدس توما رسول تبلیغ کرتے کرتے ہمارے پنجاب میں ٹیکسلا کے مقام پر تشریف لاتا ہے، اور یہیں پر ایک ہندو جنونی کے ہاتھوں شہید ہوا۔ خداوند یسوع میں تازہ پانیوں کے چشموں سے سیر کرتا ہے، ہمیں سایہ دار درختوں کے نیچے بٹھاتا ہے، ہری ہری چراگاہوں میں لے جاتا ہے۔ تو کیا ہم اتنے پیار کرنے والے ربی اور چرواہے کا ہاتھ چٹک دیں گے؟ ہمیں اس چرواہے کے پیچھے جانا ہے، اس کے پاس زندگی ہے، جس کے پاس غموں کا علاج ہے، وہ ہماری بیماریوں کو دور کرتا ہے۔ آج چرواہوں کو متحرک ہونا ہے، پورے ایشیا میں مومنین کے ساتھ مل کر چرواہے یسوع کا نام متعارف کروائیں۔ یہاں پر مختلف اور بہت سے مذاہب اور ثقافتیں ہیں، تاکہ یسوع ان کے لیے بیگانہ نہ ہو، بلکہ یسوع کی قربت میں آ کر اس سے ہمیشہ کی زندگی کا انعام اور فضل پائیں۔ مسیح خداوند کے وسیلے سے آمین۔